नमस्कार, जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ी के नंबर 1 यूट्यूब चैनल म आप जम्मो झन के स्वागत हे। आप मन छत्तीसगढ़ के कोन जगह ले समाचार सुनत हा, कमेंट बॉक्स म जरूर बताहा। त समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सांसद के तौर म लीन हे शपथ। 18वीं लोकसभा के पहली संसदीय सत्र सोमवार ले शुरू। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू भारतीय जनता पार्टी के सांसद भर्तृहरि महताब ले लोकसभा के प्रोटेम स्पीकर के रूप म शपथ दिलइन हे। प्रोटेम स्पीकर लोकसभा के नेता अउ सांसद के रूप म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ला सदन के सदस्य के रूप म दिलइन हे शपथ। टीएस सिंहदेव के पत्नी इंदिरा सिंह के दशगात्र कार्यक्रम म होइन हे शामिल। मुख्यमंत्री विष्णुदेव साय सरगुजा राज परिवार के सदस्य अउ टीएस सिंहदेव के पत्नी इंदिरा सिंह के असामयिक निधन होय ले दशगात्र कार्यक्रम म होइन हे शामिल। जिहां स्वर्गीय सिंह के छायाचित्र म पुष्प अर्पित कर विनम्र श्रद्धांजलि दीन हे। कबीर प्राकट्य दिवस म मानिकपुरी पेनका समाज के शोभा यात्रा म होइन हे शामिल वकील चितरंजन पटेल अउ श्याम सुंदर अग्रवाल। सदगुरु कबीर साहेब सर्व समाज के पथ प्रदर्शक प्राकट्य दिवस के बेरा म मानिकपुरी पेनका समाज सक्ती ले तुर्री धाम तक आयोजित भव्य शोभा यात्रा अशासकीय विद्यालय प्रबंधक कल्याण संघ के प्रदेश अध्यक्ष के संग अग्रवाल सभा सक्ती म होइन हे शामिल। सराफा कारोबारी ले 18 लाख रुपया ले ज्यादा के धोखाधड़ी के मामला आए हे। जिहां बिलासपुर शहर के एक सराफा कारोबारी ले 18 लाख रुपया ले ज्यादा के धोखाधड़ी के मामला आघू आए हे। आरोपी बैंक म बंधक फ्लैट बेचे के झांसा दे के ठगी ल दिस अंजाम। नक्सली मन के काली कारतूस के होइस अब बड़का खुलासा। जिहां नकली नोट के सैंपल, प्रिंटर, भारी मात्रा म प्रिंटर के स्याही अउ अन्य सामग्री जंगल ले बरामद। नक्सली मन नकली नोट छाप के खपाए के फिराक म सूचना मिले म ए बड़का कार्रवाई। धीवर समाज महासभा अध्यक्ष बिलासपुर संभाग बर देवव्रत भीष्म संजू भारी मत ले होइस विजयी। जैजेपुर म 22 जून के धीवर समाज महासभा अध्यक्ष के चुनाव, जिहां जैजेपुर म गुप्त मतदान ले शांतिपूर्ण तरीका ले होइस संपन्न। राशन कार्ड नवीनीकरण बर अब एक आखिरी मौका, 30 जून तक कर सकत हवा ऑनलाइन आवेदन, नइ त बंद हो जाही राशन मिलना। हितग्राही खुद ले अपन मोबाइल ऐप khadya.cg.nic.in download करके ऑनलाइन आवेदन कर सकत हे या उचित मूल्य दुकान जाके घलो करा सकत हवा। वरिष्ठ पत्रकार कुंज बिहारी साहू के 49वीं जन्म जयंती 26 जून के स्मृति म होही छत्तीसगढ़ी कवि सम्मेलन। छत्तीसगढ़ के कांसी के नाम ले विख्यात खरौद म होही भव्य आयोजन। कार्यक्रम लक्ष्मणेश्वर मंदिर के आघू 8 बजे रात के बेरा शुरू होही। जिहां जांजगीर चांपा जिला के अलावा बिलासपुर अउ सारंगढ़ बिलाईगढ़ जिला के कवि मन होही शामिल। एती जांजगीर चांपा जिला के पूर्व सांसद कमला देवी पाटले के बहू मंजूषा अपन सास के खिलाफ अब खोलिस मोर्चा। प्रेस कॉन्फ्रेंस कर बोलिस, बेटा नइ दे पाए ला 7 साल ले पारिवारिक कलह। जांजगीर चांपा के लोकसभा के पूर्व सांसद कमला देवी पाटले एक बार फेर अब पारिवारिक कलह के कारण सुर्खी म आए हे। बहू घरेलू हिंसा के आरोप लगाए हे। बहू मंजूषा पाटले पूर्व सांसद अउ पूरा परिवार के खिलाफ जान ले खतरा होए के शिकायत दर्ज करवाए हे। आपातकाल बनाम मीसा अउ मीसाबंदी काला दिवस 26 जून के आजाद भारत के सबले काला इतिहास इमरजेंसी। ये बात अधिवक्ता चितरंजन पटेल कहिन। मीसा अर्थात आंतरिक सुरक्षा व्यवस्था अधिनियम सन 1971 म भारतीय संसद द्वारा पारित एक विवादास्पद कानून रहिस, जेकर तहत कानून व्यवस्था बनाए रखने वाला संस्था बहुत ज्यादा अधिकार दिए रहिस। गरियाबंद के अमलीपदर ले समाचार, जिहां मगधा यादव समाज 23 जून 2024 छत्तीसगढ़ प्रदेश स्तरीय बैठक उड़ीसा के श्री नरसिंहनाथ मंदिर परिसर पाइकमाल उड़ीसा म आहूत होइस। प्रदेश स्तरीय वार्षिक सम्मेलन प्रांताध्यक्ष श्री केनूराम यादव के अध्यक्षता म सबो जिला के मगधा यादव समाज छत्तीसगढ़ के संयुक्त तत्वाधान म समाज के स्नेह आशीर्वाद ले होइस संपन्न। इशिका लाइफ फाउंडेशन के नेतृत्व म छत्तीसगढ़ के युवा शांति दूत 24 तारीख के तेलंगाना राष्ट्रीय एकता शिविर कामारेड्डी हैदराबाद म होही शामिल। जी हां, 25 जून के बिलासपुर, जांजगीर, कोरबा, रायगढ़ ले होही रवाना। इशिका लाइफ फाउंडेशन के संस्थापक अउ वरिष्ठ पत्रकार गोपाल शर्मा बतइन कि शिविर म पूरा देश ले युवा शांति दूत मन भाग लेवत हें। अब महतारी वंदन योजना ले समाचार। जी हां, महतारी वंदन योजना जैसे अब हर महीना मितानिन के बैंक खाता म जाही मानदेय। मुख्यमंत्री विष्णुदेव साय राज्य के लाखों मितानिन बहन मन ला एक बड़का सौगात देहे के बात करे हे। जी हां, मुख्यमंत्री श्री साय कहिन कि प्रदेश के स्वास्थ्य व्यवस्था ला दुरुस्त रखे म मितानिन बहन मन के भारी योगदान रहिथे। भाजपा 25 तारीख के मनाही सबो जिला म काला आपातकाल, काला दिवस। आयोजन समिति के प्रांत संयोजक सच्चिदानंद उपासने बतइन कि भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय नेतृत्व के आह्वान म प्रदेश भाजपा सबो जिला के केंद्र म 25 जून के आपातकाल काला दिवस के होही आयोजन। बलौदाबाजार आगजनी के घटना म करीबन 12 करोड़ रुपया के नुकसान के अनुमान होए हे। पीड़ित मन बीमा कंपनी कोति ले मिलोइया मुआवजा मिलना अब शुरू हो गए हे अउ पुलिस घटना के सबो पहलू के बारीकी ले जांच करत हे। कलेक्टर दीपक सोनी अउ पुलिस अधीक्षक विजय अग्रवाल सोमवार के प्रेस वार्ता कर आगजनी के घटना के बाद ले कार्रवाई अउ भविष्य के रणनीति के बारे म जानकारी दीन हे। सक्ती विधानसभा के अउ जांजगीर चांपा जिला के बमनीडीह के ग्राम पंचायत कड़ाली म मनरेगा के काम म बिना काम कराए ही रोजगार सहायक द्वारा अपन अपन करीबी लोगन मन के फर्जी हाजिरी डाले अउ मास्टर रोल तैयार कर शासन ला लाखों रुपए के चूना लगाए के शिकायत। संयुक्त एकलव्य आदर्श आवासीय विद्यालय पलाड़ी खुर्द म कक्षा 7वीं, 9वीं, 11वीं अउ 12वीं के रिक्त सीट म भर्ती करे सेती अब 27 जून ले आवेदन भरे जा सकत हे। अपन संगी ला पत्थर ले प्राणघातक हमला कर अउ गला दबा के हत्या करोइया आरोपी अमरजीत बंजारे, पिता फिरत राम बंजारे, उमर 30 साल, रहुइया कुर्दा, थाना मालखरौदा ला पुलिस गिरफ्तार कर न्यायिक रिमांड म भेज दिए हे। त वही दिन पत्नी के ऊपर फावड़ा ले प्राणघातक हमला करोइया आरोपी पति चंद्रशेखर भारद्वाज, पिता साहेब लाल भारद्वाज, उमर 32 साल, रहुइया चिखली, थाना मालखरौदा ला गिरफ्तार कर जेल भेज दिए हे। रेलवे म टीटीई के नौकरी लगाए के नाम ले 9 लाख रुपया के ठगी। जी हां, रायपुर म एक युवक के संग टीटीई म नौकरी लगाए के नाम म एक बड़का ठगी होए हे। कचंदा गांव के गली म पानी भरे ला लेके आज तक नइ होइस कोनो उपाय, लोगन मन होवत हे परेशान। गली म भरे पानी ला लेके ग्रामीण अउ गांव के मुखिया होवत हे लगातार परेशान। त बने रहो हमर चैनल म। अब विदा देवा, जाए के बेरा हो गए हे। हमर चैनल सीजी पंचायत न्यूज म रोज नावा नावा छत्तीसगढ़ी बोली म समाचार सुने सेती चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव।